दंतेवाड़ा जिला म दिव्यांग मन ल बांटे गिस सहायता उपकरण। कार्यक्रम म विधायक चैतराम अटामी समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन ह घलो शामिल होइन। दंतेवाड़ा जिला म समाज कल्याण विभाग डहार ले दिव्यांग मन ला उनखर जीवन ला सरल बनाए बर आवश्यक उपकरण दे बर एक विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए कार्यक्रम म दंतेवाड़ा के विधायक चैतराम अटामी, कलेक्टर मयंक चतुर्वेदी, एसपी, डीएफओ समेत जिला प्रशासन के वरिष्ठ अधिकारी मन शामिल रहिन। कार्यक्रम म डिप्टी डायरेक्टर संतोष टोप्पो के कहना रहिस कि समाज कल्याण विभाग डहार ले समय-समय पर दिव्यांग मन के मदद करे बर अइसने शिविर के आयोजन करे जाथे, जेमा दिव्यांग मन के आवेदन अउ मांग के अनुसार ओमन ला उनखर जीवन सरल बनाए बर आवश्यक सामान के वितरण करे जाथे। कलेक्टर महोदय के निर्देशानुसार समाज कल्याण विभाग अंतर्गत विभिन्न योजनाओं के कुल 60 हितग्राहियों को माननीय विधायक के हाथों लाभान्वित किया गया, जिसमें परिवार सहायता, विवाह प्रोत्साहन और बैटरी चलित ट्राईसाइकिल, व्हीलचेयर, श्रवण यंत्र, छड़ी इत्यादि उपकरण बांटे गए। समाज कल्याण विभाग के अधिकारी के कहना रहिस हे कि अइसने कार्यक्रम प्रदेश के अलग-अलग जिला म घलो आयोजित करे जाही, जेखर से ओहा रहने वाला दिव्यांग मन ल घलो मदद पहुंचाए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।